سڀ ساٿي بآواز بلند درود شريف پڙهو. اللهم صل علي اسم محمد جسم محمد روح محمد بلد محمد. سڀ چئو سبحان. محمد جا عاشق ڏاڍا چئو. عاشق رسول زور سان. هو سرمد سرمدن امتن مدتن جدتن جدتن مڪتن مدينه. جيڪو ڏاڍا سبحان الله چوندو هن سال مديني ويندو. گهري ڪري ته مون سان گڏ هلندو پر ٽڪيٽ پاڻ ڀريندو. خيرپور وارو پئسي وارا مديني نه ويندا اٿو. پئسي وارا دبئي، شارجا، لنڊن، آمريڪا، مديني اهي ويندا جنهن جي قسمت ڀلي هجي. ڪڏهن حاجي مون کي چوندا محمد جو اهو گهر. منهنجي مولا حسين 25 حج پيادل ڪيا. نماز ڪري اهو وڏا ڏاڍيان جو صبح. اڄ منهنجي دل چئي ٿي اهڙو درود پڙهون جو سج لهڻ کان پهريون وانڍ مان پنهنجو درود مديني ۾ محمد جي روضي تي پهچي. مان کي درود جي باري ۾ چار ڳالهيون عرض ڪرڻيون پر ٻه ڇڏيان ٿو ٻه ڪيان. مديني واري سائين کان پڇيائون يا رسول الله قيامت ۾ سڀ کان ويجهڙو توهان کي ڪير هوندو؟ تهجد پڙهڻ وارو، ڏاڙهي رکڻ وارو. حضور ڇا چيو؟ اڪثرهم علي صلاة، جيڪو درود گهڻو پڙهي نه قيامت ۾ محمد کي سڀ کان ويجهو. هي ٻوڙا بزرگن کي چنبڙيا پيا هوندا آهن، وظيفو ٻڌاء، وظيفو ٻڌاء. درود کان مٿي ڪهڙو وظيفو آ؟ بس ڪر ٻوڙا ته بيلچا نه ٺهي. درود کان مٿي ڪهڙو وظيفو آ؟ هڻانء سروٽو. جنهن سان الله جو قرب ملي، جنهن سان محمد جو پاڙو ملي. مزو ناهي ڀاڄيا. عاشق رسول ٻئي هٿ بلند ڪري چئو. ٻئي هٿ جنهن جو هٿ هيٺ آ اهو ڪچرو آ. سڀ محمد جا عاشق آهن. هڪڙي بزرگ ماکيء جي مکي کان پڇيو ته تنهنجي ماکي مٺي ڇو آ؟ ڇو مختلف گلن جا رس چوسيندي آ؟ ڪنهن جو ڦڪو، ڪنهن جو ڪؤڙو، ڪنهن جو مٺو. ماکيء جي مکي جو جواب ٻڌجان. چي مان سڀني گلن جا رس چوسي پڇاڙيء مٺي محمد تي درود پڙهندي آهيان. ڏاڍيان نه ٿا چئو. هلو خيرپور وارو ٽين ڳالهه به درود جي باري ۾ ٻڌائيندو وڃان متان وري مان ٻارو ماٺ ڪري ويو پٽ منهنجو واسطو وڏن سان يا اٿي وڃي اتان يا ماٺ ڪري ويو. ٻارن کي دين جي اهميت جي خبر اٿئي. ٻار ننڍڙا هوندا ڪانئچ نه هوندن سڄي پاڙي ۾. بي سمجھ يا اٿي وڃو هتان يا ماٺ ڪري ويهو. ٻه ڪم اهڙا اٿو جيڪي رب پاڻ به ڪندو آ. ٻه. گهڻا؟ ٻه ڪم الله پاڻ. الله نماز ڪونهي پڙهندو. الله حج ڪونهي ڪندو. پر ٻه ڪم الله ڪندو آ. ڪهڙا؟ ان الله وملائڪته يصلون علي النبي. رب ٿو چئي مان ۽ منهنجا ملائڪ منهنجي حبيب تي رحمت و درود موڪليون ٿا. ڪلمي وارو توهان به محمد تي درود پڙهندا ڪريو. هاڻي وانڍ وارو اڄ مون سان سودو ڪجو ڀلا. درود مان ٿو پڙهان سبحان الله توهان چئو. نه ان سبحان الله تي گاڏو نه هلندو. ڏاڍا ڏسو مان توهان کان درود به نه ٿو پڙهايان متان ڪنهن جو ڪچو هجي. سعيد آباد چول تي هڪڙي ڪراڙي کي مان چيو درود ٻڌاء. هن وري ڪلمو طيب ٻڌايو. مون چيو پوڙها اهو درود آ؟ چي جيڪو اٿئي اهو ئي. پوڙهن سان ته عزرائيل پڄي. اللهم صل علي اسم محمد جسم محمد روح محمد بلد محمد. اللهم صل علي امام اماماتنا تلاواتنا کراماتنا معجزاتنا رياضاتنا محمد. منهنجو وائي شروع آ پر اڌ عربيء ۾ ڇو ته قرآن جي ٻولي عربي آ مڪي مديني جي ٻولي عربي آ صحابه جي ٻولي عربي آ منهنجي مولا علي جي ٻولي عربي آ مولا علي جا مريد ٻئي هٿ بلند ڪيا. شان مصطفيٰ شان صحابه چمن چمن گلي گلي چمن چمن گلي. असां खां नफ़रत, असां खां नफ़रत, असां खां नफ़रत न कर भली आहे। हेॾो बि हैदर हली हली आहे। अदल असां ॾे तूं बि हली आ, हेॾे बि हैदर हली हली। असां हैदर जा हुबदार आहियूं, भला आले नबी असां थिया थिया थिया। जंहिंजो अहल बैतनि सां प्यार न आहे, तंहिंजे कलमे ते इतबार न आहे, तन तड़ियलनि खां असीं धाम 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 ॾाढिया नथा चओ। इंतिहाई लंबो चौड़ो सफ़र करे शाह लतीफ़ रहमतुल्लाह अलैह जे दरगाह कारी अजीजुल्लाह हैदरी कांगड़ो साहब जे ख़ुसूसी दावत ते भाइरनि जहिड़ो दोस्त साईं ग़ुलाम भट्टी साहब जे मार्फ़त हिन दीनी प्रोग्राम में हाज़िरीअ जो मौक़ो मिलियो आहे। पहिरियों त मां तव्हां सभिनी खे मुबारक थो ॾियां जो तव्हां ॾींहं जो जलसो ॿुधण आया। भाऊ तारिक़ बि अची वियो, नारो तकबीर। मज़ो न आहे ॾाढा। असांखे जान मिली मोहम्मद जे सदके, माल मिलियो मोहम्मद जे सदके, रमज़ान मिलियो मोहम्मद जे सदके, क़ुरान मिलियो मोहम्मद जे सदके, ईमान मिलियो मोहम्मद जे सदके। ओ बाप वारा असांखे रब मिलियो आहे मोहम्मद जे सदके। ॾाढा न था चओ सुभान अल्लाह। मौला अली जा मुरीद ॿई हथ बुलंद हो जाओ। जबर जबर गली गली, जबर जबर गली गली, हक हक नारा तकबीर। रोज़ा सभिनी खे मिलिया, रमज़ान असांखे मिलियो, किताब सभिनी खे मिलियो, क़ुरान असांखे मिलियो, दीन सभिनी खे मिलिया, इस्लाम असांखे मिलियो, ॾींहुं सभिनी खे मिलिया, जुम्मो असांखे मिलियो, ओ बात वारा नबी सभिनी खे मिलिया, पर नबी जो सरदार मोहम्मद राजा ने चाहे सदा ज़ोर सां असांखे करबला मां सबक़ बजा मिलिया, सैयदन सजदो न छॾियो, पीपन पढ़तो न छॾियो। करबला में अली असगर कुर्बान, अली अकबर कुर्बान, गोठ कासिम कुर्बान, अब्बास चापाज़ो कठा, बहत्तर साकी कठा, जेके सुमरा मूंखे बच्चा प्यारा आहिनि, हुसैन खे रब जी नमाज़ पिया। क्या जलवा करबला में। असांजो सॼो दीन क़ुरान में आहे। अंग्रेज़ी थोरो ई थो चए त नमाज़ न पढ़ो, ईअं नथो चए त रोज़ा न रखो, ईअं नथो चए त हज न कयो। अंग्रेज़ कुतो न जा छा था चवनि था त क़ुरान न हुजे, मदरसा न हुजनि, मौलवी न हुजे। छो त अंग्रेज़ खे ख़बर आहे त हिन जो सॼो दीन क़ुरान में। नथा जो सुभान अल्लाह, मज़ो ई न आहे राजा। मौला अली जा मुरीद ॿई हथ बुलंद करण चाहो, ॿई हथ, ॿई हथ। हाणे मां तव्हां खां पुछां थो, नमाज़ छा में आहे? ॻाल्हायो न था, नमाज़ छा में आहे? रोज़ो छा में आहे? हज छा में आहे? ज़कात छा में आहे? तबलीग छा में आहे? सहाबा छा में आहे? बैत छा में आहे? ख़त्म नबूवत छा में आहे? सॼो दीन मोहम्मद जो क़ुरान। तॾहिं त इमरान खे आंदो हूंदो मदरसा ख़तम कर, हाणे वेठो आहे मंडो थियो घर, आराम भट पियो पए, मुझे क्यों निकाला? अरे जिसने डाला था उसी नहीं निकाला। हम पे गुस्सा क्यों करते हो? मुराद अली शाह खे बि चवां थो आटो सस्तो कर, न त मां वटि ॾंडो तेल वारो अञा पियो, तेल बि सांडरे जो हुयो। ख़बर अथव सांडरे जो तेल कहिड़े ॾंडे ते हणबो? ग़रीब पिया मरनि, हे पिया आया शू कनि। लोड़ियो तव्हां बि इलेक्शन में नचंदा आहियो त लोड़ हाणे वोट जो हुननि खे गालियूं बसि कर पोड़ा त रत में। ख़बरदार मुंहिंजो मौला अली जुमे जो वाइस पियो करे, ॾाढियां चओ अली अली। मज़ो ई न आहे। हिकिड़ो यहूदी आहे जे अली मूंखे क़ुरान सम्झाए, पर दुनिया जी कंहिं शइ सां मिसाल ॾेई सम्झाए। सुभाणे अल्लाह जो मां ॻाल्हि शुरू थी, छो त असांखे करबला मां बि सबक़ वॾा मिलिया। सैयदन सजदे न छॾियो, क्या जलवा करबला में दिखाया हुसैन ने, सजदे में जाके सिर कटाया हुसैन। मेज़े पे सर असांखे नमाज़ खां 104 डिग्री बुखार आहे। नमाज़ जे हले तो पाणी थधो आहे। माण्हुनि जे इश्क में 2:30 बजे ताईं वेठो आहे। हलो काथे आहे? बाथरूम में वेठी आहे। अल्लाह जे इश्क में मज़ो नथो करे, कूड़ो आहे तूं। मिठाई छॾो जे सावण गिड़े सबका, पर हीअ सरई से आहे। चए थो गर्मियुनि में त सभु भेजनि खां जनवरी में रहे त तव्हां जो वारा बि सियारे में घटि वेंदा आहियो। सीउ आहे ॾाढो, सीउ आहे त राति छो थिए। मुझे मौला अली कुरान तो समझाए। सुभान अल्लाह जो जवाब दिया। मौला फरमायो कुरान जो मिसाल दी पाणी वांगुरु। पाणी सख़्त शइ खे नरम कंदो आहे, कुरान पत्थर दिल खे पाणी कंदो आहे। अली ॿियो तॾहिं चे पाणी पाक कंदो आहे कपिड़नि खे, पर कुरान दिलनि खे पाक कंदो आहे। ॾाढे नथा अचूं ज़ोर सां। नारे तकबीर, शान कुरान, शान सहाबा। अली त अली आहे। हाणे मूंखे हिकिड़े जज घुरायो, चोर ऐं 90 फैसला मौला अलीअ जा ॿुधायो। चोर ऐं 90 फैसलो करे त अली करे। असां वारा फैसला मस्जिद शहीद करे पार्क ठाहे, पार्क में छोरा तहज्जुद पढ़नि। खैरपुर में पार्क आहे न, हिते छोरा इशराक पढ़ंदा आहिनि। हथो हथ में ॾेई अॼु तोखे ॿुधाइण। मुझे मौला अली खां पुछो, अली मस्जिद में मज़ो आहे या जन्नत में? मौला अली जो जवाब ॾींदुसि, पहिरियों ॾाढियां चयो अली अली आहे, चयो अली अली आहे। मौला अली जा मुरीद ॿई हथ बुलंद करे चओ, ॿई हथ, ॿई हथ। मस्जिदनि ते असां चौकिरी लाॻे। तव्हांजे सखर में 27 मस्जिदूं शहीद पिया कनि। इनक्रूजमेंट जे नाले सां SP बि थियो आहे, रेंजर्स बि थी आहे, केरु बि न निकितो। भाऊ राशिद खे ख़बर पई, सुबुह सां पहुतो, क्रेन ते चढ़ी बीठो, नेठि ते फोटू पिया। चए थो ज़ालिम आहे, गोली हणो त हणो, राशिद शहीद थींदो, अल्लाह जी मस्जिद शहीद कयो कोन ॾींदो। ॿई हथ बुलंद करे ॻाल्हि करे छॾा, ॿई हथ, ॿई हथ। मस्जिद मस्जिद मुसलमान चए थो दुकान बंदि करे नमाज़ ते वेंदुमि, गिराक मोटी वेंदा। वहिड़े वाह तुंहिंजो ईमान। ताज पंप ॾिठो अथव? ॻाल्हायो नथा। ताज पंप आहे, उन ते आज़ान ईंदी आहे, बोर्ड लॻी वेंदो, वक़्फ़ा बराए नमाज़। उनजी रानीपुर बि पठान आयो, चए 45,000 जो डीज़ल भराईंदुमि। मैनेजर चयो न ॾींदासीं, पहिरियों जमात सां नमाज़ थींदी। कंहिं तोखे चयो आहे त नमाज़ पढ़ण सां रोज़ी बंदि थी, गिराक मोटंदा। ताज पंप में 3 खूबियूं वॾियूं अथव, मस्जिद भली, पेट्रोल भलो, बाथरूम सफ़ा भला। ॿिए हंधि बाथरूम में वेंदो न, हमरा कुर्सी रखियो वेठो आहे, निकिरंदे चवंदो 20 रुपया ॾे। अरे अंदरि कहिड़ा संबोसा खाई आहे। अली हक़ जो इमाम आहे। مان चरियो हाणे बरोचनि सां उर्दू ॻाल्हाए। बरोच पाण अंग्रेज़ी ॻाल्हाइनि था। बरोचो पढ़ो पढ़ो पढ़ो, न त बरोचनि जा छोकिरा रड़ पई पए। बाबा मेरा ते मेरा पर मंड मां गिरा गिरा गिरा। मंड मां इन पलाल ते न लॻी तोखे। पर बरोच पढ़ाई में हाणे निकिरी विया अथव। जज, डीसी, चीफ सेक्रेटरी, केबी पुराणा बरोच थोरे। तालीम तालीम तालीम। मां बाहूं थो ॿधां वांड वारो बच्चनि खे पढ़ाए। पढ़ण वारे जी मार्केट आहे। बाबा तो छा कयो आहे? मां MA कई आहे, हलिया तोखे बि नौकिरी ॾियां। तो मां BA कई आहे, अॼु तोखे बि अॼु ॾियां। तो से मां मैट्रिक कई आहे, अॼु भला तोखे बि पुलिस में। तूं छा कंदो आहीं? से मां आऊं छापा, तूं हली कमंद छे। ॼट खे मुल्क जो वज़ीर आज़म कंदो। मिठाई तो चए पढ़िया पर करिया की न की तोरे पढ़न चीन बिना हुब हबीब जे कुछ भी न लग कीना जंहिंजो अलाह ते यकीन से अण पढ़िया आलिम। मिठाई तो चए पढ़णो आहे परखणो न त पढ़णो आहे मज़ाक। सबक सुपरीअ जे मुंहिंजे अंदर में कई आहे ओताक, या कांधलनि जी ओताक, हे चाचनि जी ओताक, हे शेखनि जी ओताक, हे सैयदनि जी ओताक, मोमिन जी दिलि अलाह जी ओताक। वांड वारो नाराज़ न थियो त अॼु हिकिड़ो जुमिलो चवां। नाराज़ कोन थींदो? ॿ शयूं कंहिंखे बि न ॾींदा कयो, हिकिड़ो दिलि ॿियो चार्जर। दिलि अलाह जी मिल्कियत आहे, दिलि हिकिड़ी आहे। वेठो राति अञा मुंहिंजो 32 पिणे ठाहियूं आहिनि। दिलि हिकु आहे, रब जी मिल्कियत आहे। ॿियो त कंहिंखे दिलि न ॾियो, पर ज़ाल खे बि न ॾियो। न त इहा बि शिरक जा कम कराईंदव, पीरनि ते पर खणाईंदव, छो त असांजो रिमोट इन्हनि वटि आहे। शादियुनि में अजाया ख़र्च वठो वठा छो कंदा माइनि जे चवण ते। ऐं ज़ाल मुड़ुस मां कमु कढंदी अथव ॿिनि तरीक़नि सां। अलाह वांड वारो अॼु वज़ीफ़ो थो ॾसां। अलाह हिकु कमु कढंदी आहे रोई, ज़ाल रोए न टके जा परेशान न थींदा। हुनजा रंबट हुजनि तव्हांजा क्या कम। ओचितो रोई कमु कढंदी, मूं तुंहिंजे घर सुख सां ॾिठो ई कोन्हे को। बसि कर मासी चपरा। मां वटि टाइम कोन्हे न त मां मुड़ुसनि ऐं ज़ालुनि जा हक़ ॿुधायां। ईअं करे भेण गुलाम असली आहे। हाणे वरी हिकिड़ो नोट कढियो अथऊं 75 जो। ख़ुदा करे हुजे मारे। सॼी आकल जा फोटो हणाया। मुंहिंजो फोटो हणी कोन, जल्द बि लिखी। अरे 4 ॼणा गॾिजी बि किलो आटे जो नथा खणी सघनि। असांजे मुल्क जेका तरक़ी कई आहे, रोड कोन ठहिया, अस्पतालूं कोन ठहियूं, स्कूल कोन ठहिया। अञा वॾी ॻाल्हि ॾिसां, ॿियो त चयो पर ख़ैरपुर जा कटल बि कोन। गुलाम हलाए अंब अञा त मां मानी न खाधी आहे, मानी खाई तकी रखिया हा न। अहिड़ी कयां जो ईअं वांड मां जिन बि टपड़ खणी भॼी। नबी साईं फरमायो ज़ाल जा 3 हक़ वॾा थिया। घणा? घणा? ٻڌايان؟ ها اهي ٿا ڪن جن جي شادي ٿيل حرام جو ڪو سڳرو ها ڪري. ديڳ جي مٿي جيڏو مٿو اٿن پر. اڙي وري مڙسن جا حق به ٻڌائيندس. جيئن توهان کي مارائيندم ٿوري. سيءَ ۾ توهان جي کٽ روڊ تي پئي هوندي. شادي ڪيو ڇوڪرو نه ته هيڏي ايڏو سيءُ پوندو، ايڏو سيءُ پوندو. سيءَ جي ڳالهه ڪئي اٿم ته وانڍ جا ڇوڪرا ائين ڀڪوڙ پيا ٿا وڃن چيڪ مان. 20 جنوريءَ کان پوءِ ته پوڙها گهرئون نڪرجو ئي نه. ها هي سيءَ جي اک خراب اٿو. نبي نے فرمايو صاحب جا 3 حق وڏا. ٻڌايان؟ مزو نه ٿيندو. ٻڌايان يا لکايان؟ ٻڌايان. 3 حق وڏا. جيڪو پاڻ کائي نه اهو زال کي به کارائي. پاڻ ٻاڪرا کائي ٿو اچي، زال لاءِ دال به نٿي لڀئي. نه وڙهندا ڪيو زالن سان. هي ڏسو مان ٻانهون ٿو ٻڌان. نبي سائين زالن جي پارت ڪئي آهي. زال جي قرباني ڪئي آهي. پيءُ ڇڏيئين، ماءُ ڇڏيئين، ڀائر ڇڏيئين، ڀينر ڇڏيئين، جنهن گهر ڄائي اهو گهر ڇڏيئين، جنهن گهر جي اڱڻ تي 18 سال رانديون ڪيئين، سڀ ڪجهه ڇڏي اڪيلي تنهنجي پويان آئي آهي، ان کي ڌڪ ٿو هڻي. اهڙو مڙس ماڻهو آهي نه ڪنهن چانڊي سان ڌڪ ڪندو. لاسون ته اچي رهي. نبي سائين ان ماڻهوءَ کي ڪمينو سڏيو آهي جيڪو زال کي ڌڪ ٿو هڻي. حضور ان کي ڪمينو سڏيو آهي. مان حديث ڏيکاريندس. ظالم ٿي نه مرو. ٻيو حق جيڪو پاڻ پائي، اوڙا عمدا ڪپڙا ليڊيز ۾ فقيراڻيءَ کي به وٺي ڏي. 2 ٽيون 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 ولا تضرب الوجه، ڪڏهن به زال کي منهن تي چنبو نه هڻجو. نبي ٿو منع ڪري، ڇو ته عاشق منهن تي ٿيندا آهيو نه، يا گوڏي تي به ٿيندا آهيو. وري مائي پڇڻ آئي، يا رسول الله مڙس جو ڪيترو حق آهي؟ ۽ نبي سائين فرمايو وڏو حق آهي. سائين ڪيترو؟ فرمايو وڏو حق. سائين ڪيترو؟ فرمايا جي رب کان سوا ٻئي کي سجدي جو حڪم هجي ها، مان محمد ظالم کي حڪم ڪيان ته مڙسن کي سجدو ڪر. زال مڙس جي موڪل کان سواءِ پيءُ جي گهر به نه وڃي. اسان واريون سڄي خيرپور گهميون آهن. منهنجو مولا علي جمعي جو واعظ پيو ڪري ڪوفي جي جامع مسجد ۾. هڪڙي چٺي آئي منهنجي مولا عليءَ ڏي. چٺي کوليئين نه، پڙهيئين به نه. مولا فرمائي چٺي ڪنهن لکي آهي؟ توهان به مولوين ڏي چٺيون لکندا آهيو نه. اڄ وياجن کي ڀيڙجان، اڄ ڏاڙهي ڪوڙن کي دٻجان، اڄ PPRن جو آپريشن ڪجان. ڇوڪرا وري ڇا لکندا؟ اڄ نياڻين ويهارڻ تي ڳالهائجان. وڏو ته ڪنهن نياڻين جو لاچار آهي، ويهاري کي ڀاڪر هڻيو ٿو. خدا جو قسم آهي.